जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी मैं आ गया हूँ बाड़ी मा, है ना, साग भाजी मन ला देखे बर, अउ ब्रश भी रखे हूँ, ब्रश भी करहूँ ऐसे कहिके, है ना। तो मैं दिखात हूँ आप मन ला, साग भाजी मस्त निकल निकल गे हवय। एती मीठा नीम पत्ती हू बाढ़ गे हवय, है ना। तो का का लगे हे मैं दिखात हूँ बैक कैमरा से। संगवारी हो, हे पूरा खेड़हा, है ना, ओ वाले म आलू लगे हवय शायद तक, महू ला अच्छा से कंफर्म पता नहीं, काबर के बहुत दिन बाद आत हँव। ये है मेथी, है ना, एती बर भांटा लगे हवय, कांदियो मन जागत जाथे काय। एती भांटा लगे हे, अउ एमा धनिया हे, अउ साइड साइड के है ना, एती पार पार म लगे तेन मुरई हवय, है ना, अउ एती लाल भाजी तो एक नंबर निकले पूरा, घाम घाम ले लाल भाजी निकले हे पूरा, अउ पालक भाजी, अउ ये मिर्ची लगे हे, ओ डहर भांटा लगे हे, ये बीच वाले म आलू लगे हे, अउ कुछ कुछ छींचे होही तो पता नहीं पापा हा, है ना, अतका कन लगे हवय। पूरा मस्त निकलत हे मेथी ह तो निकल गे हे, लाल भाजी भी मस्त निकल गे हे। एको हफ्ता म खाए के लायक हो जाही लाल भाजी ह। बेंदरा मन ले बांच जाही त ददा, नहीं तो बेंदरा मन पूरा खा देथे सब। एती बिही के पेड़ ला काट दे रहेन। एहू बिही के पेड़, एहू बिही के पेड़। यो अभी 12:15 हो गए हवय, है ना, अउ हमन नहा धो डले हन। मैं गे रहेंव बाबू ल टीका लगवाए ला अउ डालिया लेहे बर। बस ये तो डालिया रखा हवय, चार पैकेट मिले हे, तो एक पैकेट हमर बड़े बुआ है ना, मोर बड़े बुआ सास तेन दिए हे, अउ तीन पैकेट ला रखे हन। अउ एती अम्मा भिंडी काटत हे, काटते हैं, थोड़ा सुखो देही, धूप देखा देथे ना, त लिरबुठा टाइप नहीं रहय, मस्त खिले खिले बनथे। एती बर झाड़ू पोछा भी करिस हे, बर्तन धोइस हवय, तेकर बाद भिंडी काटत हे, ओकर बाद फिर नहाही कपड़ा लत्ता धो के। अउ मैं एती बर अपन बर आलू ल भूंजत हंव। सुबह के से खाना पीना बन गे, बस आलू भुंजिया बस बचे हे। अउ का सब्जी बनही तेन ल बताथों मैं ह। बर्रे भाजी बने हे, अम्मा बर बचे हे, तेखन रिता दिए हे, मांज डरे बर्तन मन ल, है ना। चूर के इसी भी थोड़ा सा तो होथे भाजी ह, तो बचे हे, चटनी पिसारिस हवय टमाटर के। ये दे, बर्तन भांड़े मन ल मांज के रखे, कपड़ा मशीन में डाले हे, निचोही उचोही, ओखर बाद फिर नहाही, फिर खाबो। तो चलो फिर अब बाद में मिलथन आप मन से। एला बुढ़वा हे। करेट करेट बाजत हे तेन ह। चरेट चरेट बाजत हे। अब का हे, थोकन रथे ना, मुलायम रथे, तेने ह भुंजिया बढ़िया बनथे। ये दे काट काट के रखत हे, आधा चिंटू बर दे, वो बहुत खुश रथे। भिंडी भुंजी। बिहनिया गिस हे, त भिंडी के भुंजिया कहिके बोलत रहिस हे, मैं कहे, "एक बार संझा बना देबे बेटी, ले जा," कहिके। एला तैं आमा खोइला म बनाबे। हाँ, आमा खोइला म बनही, हाँ। काबर एखर बेटा नइ खावय भुंजिया ला। हाँ। आमा खोइला म खाथे। अपन ले बड़े सियान मन के सम्मान करे करा बेटी बेटा होवय। तुम्हर भाषा म बड़े बुजुर्ग कहिथव, हमन ह अपन ले बड़े सियान के सियान। हे ना भाई? त लइका रहे के जवान रहे, अपन ले जेन बड़े दादी दादा हे, दाई ददा हे, है ना भाई? ओकर सबके बबा बूढ़ी दाई हे, ओकर इज्जत सम्मान करे करा। मोला ये बात के अतका खुशी लगिस हे के तो खबर भी नहीं। तो 26 साल के उम्र म मोर बेटा ह पहली बार हमन ला, दाई ददा मन ला तोहफा दिस हे। त अपन जात हे दू चार पैसा के अपन गाँवे घर म, घर रखाई अउ छेना थपई, है ना भाई? त मेरा गाड़ी एजेंसी हवे दुकान, तेने म जाथे। त अपन पारिस होही दू चार पैसा दिवाली बर, त हमन ला एक शब्द कुछ नहीं बोले रहेन। हमन तो ओकर बाल बच्चा बर जेन हमर सब बन परिस भाई, तेन हम लेहे रहे हन। अउ अपन का सोच विचार के कोनो नहीं पूछे रहिसे ना, अपन बाई को नहीं पूछे रहिसे। अउ चल दिस कपड़ा लत्ता धर के अपन सब झन बर, अपन भांचा बर, अउ अपन बेटा बर, मोर बर, अपन बाई बर, अपन बाबू बर, सब झन बर लेके आ रहिसे। तभो ले हमन मना करेन, वापस कर दे, बेटा काबर लाए, हमन ला तो कपड़ा हे, अइसे कहिके तभो नहीं मानी, पहली पुहला लाए हवन, नहीं वापस करो पहला कहिके। त पहली बार हमन ला वो गिफ्ट दिस हे, अपन चाहे दू पैसा कमावय। तो मोर बर साड़ी लाए हे, अउ अपन बाबू बर पैंट कमीज लाए हे, अउ अपन बेटा बर लाए हे। त आज वो दिन ह मोला सुरता आइस हे कि कोई दिन म हमन ओकर दाई ददा रहे हन, अउ आज वो मन हमर दाई ददा हे, बेटी बेटा हो, त हमर तो दाई ददा नहीं हे। त मोला एतका खुशी लगिस नहीं कि कोनो समय म हमरो दाई ददा मन तिहार बर अइसने हमर मन बर कपड़ा लत्ता लेवय कहिके, अउ आज न मोर दाई हे, न मोर ददा हे, भगवान घर चल दिस। त ए बेटी बेटा मन हमर मन के दाई ददा ए। त अभी के किस्सा कहानी अतके तक हे बेटी बेटा हो, बाद में फिर आने वीडियो में फिर आने सुनाहूँ। एती बर रात कन के खाए पिए के तैयारी चलत हे। एती बरबट्टी ल तोड़ दे रहिस अम्मा, अउ एती मैं ह आलू काट दिए हंव, बरबट्टी आलू बनही। एती प्याज, मेथी, धनिया पत्ती, टमाटर, हाँ, ओती अम्मा ओला रखे। आज ओला वैक्सीन लगे हे ना, त रोत हवय। 2.5 महीना वाले टीका लगे हे। मैं पकड़े रहेंव, फिर पापा पकड़िस हे, अब अम्मा पकड़े हे। सेकाई करे न बर्फ म, है ना, अब रात को एक बार सेकाई कर देबो, त थोड़ा वो राहत मिलही। हिलथे पैर ह त ज्यादा रोथे।